जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। ला ला ला, ला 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 ला। हरि नाम जीवन बिता ले भैया मोर। हो जाही बेड़ा पार। जय हो। तैं राम गुण गा ले भैया, मन मा हरि बसा लेना। तैं राम गुण गा ले भैया, मन मा हरि बसा लेना। पीछू डहन वाले मन ला नइ उसरत का दाई हो? ताली बजात हे अउ महतारी मन जयकारा लगात हे। वाकई अइसे लगत हे कि भाजी अउ बासी साग ला खा के आए हो अउ ऊँघात हो, तो अइसे नहीं होना चाहिए भाई। राम जी के दरबार, राम जी के दरबार लगे हे अउ अइसे खाली पीली बइठना अच्छी बात नो हे। तो आवा दोनों हाथ उठा के एक बार जोरदार जयकारा हो जाए। जेकर कर दू ठन हाथ हे तेन मन ला कहत हों, अउ नहीं हे तेन हा बगल से किराया में ले लो। आज भर ता किराया से मंग लो, हाथ ऊपर करके। चलिए, दोनों हाथ ऊपर, बोलिए सियावर रामचंद्र की। चार दिन के, दिन के, दिन के, चार दिन के जिनगानी मोर भैया, पिंजरा ले उड़ा जाही ना। चार दिन के जिनगानी मोर देवी, पिंजरा ले उड़ा जाही ना। चलिए, मीठी मीठी तालियों के साथ। जय हो। राम बिना हे जिनगी अबिरथा, राम भजन गुण गाना। ई जिनगी के काय ठिकाना, मन मा राम बसाना। राम बिना हे जिनगी अबिरथा, राम भजन गुण गाना। ये जिनगी के काय ठिकाना, मन मा राम बसाना। अरे ये जिनगी के काय ठिकाना, मन मा राम बसाना। मोह माया ला छोड़ संगी, मन मा राम बसा लेना। मोह माया ला छोड़ संगी, मन मा राम बसा लेना। चार दिन के, दिन के, दिन के, चार दिन के जिनगानी मोर भैया, पिंजरा ले उड़ा जाही ना। चार दिन के जिनगानी मोर भैया, पिंजरा ले उड़ा जाही ना। जय हो। प्रभु तेरा नाम लिखा रखा है। चलिए, मीठी मीठी तालियों के साथ। और इस दिल में, और इस दिल में क्या रखा है, प्रभु तेरा नाम लिखा रखा है, रामा तेरा नाम लिखा रखा है। चीर के देखो दिल मेरा तो, चीर के देखो दिल मेरा तो, सीताराम लिखा रखा है, सीताराम लिखा रखा है। और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, प्रभु तेरा नाम लिखा रखा है, रामा तेरा नाम लिखा रखा है, प्रभु तेरा नाम लिखा रखा है, रामा तेरा नाम लिखा रखा है, प्रभु तेरा नाम लिखा रखा है, रामा तेरा नाम लिखा रखा है। लखन सिया राम, राजा राम, प्रभु रामचंद्र की जय। सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन, चितई जानकी लखन तन। ये सोरठा में जेन ल बाबा जी महाराज लिखे हे ना, एकरे बर लिखे हे कि जेन भगवान राम जी के चरण कमल ला केवट ह मांगत हे। राम जी के चरण कमल में ही अइसे काय हे, जेन चरण कमल हर कोई मांगथे। काबर? एकर से पहिली बाल कांड में महारानी अदिति ह मांगे रिहिस हे। महाराज कश्यप के संग में जब तपस्या करत रिहिस तब इही चरण कमल, उही चरण कमल ला केवट मांगे हे, उही चरण कमल ला सबरी मांगे हे, उही चरण कमल ला हनुमान जी मांगे हे, उही चरण कमल ला विभीषण मांगे हे, उही चरण कमल ला सुग्रीव मांगे हे। तो ये चरण कमल में ही काय हे, भगवान राम के ही पाँव में अइसे काय हे, जेन ला हर कोई केवल पाँव ला मांगत हे। भगवान राम जी के चरण कमल में दुनिया भर के, संसार के, पूरे ब्रह्मांड के खुशियां राम जी के चरणों में न्योछावर। और राम जी के चरण जेन ला मिल गे, ओला सारी खुशियां मिल गे, सारी चीज मिल गे, दुनिया के और कोई चीज के चाह नहीं है। लक्ष्मण जी महाराज ह सीता जी के पास में गे हे ना, अउ सीता मैया ल किहिस कि भाभी मोला तोर चरण कमल ला दे दे, भैया के चरण कमल ला सेवा करे बर। सीता मैया एक ही बार में मना कर दिस, फिर से वापस आ गे। लक्ष्मण जी महाराज रोवत हे। भगवान राम पूछिस कि लक्ष्मण, कुछ बात बनिस का? त लक्ष्मण जी महाराज किहिस कि नइ बनिस भैया, भाभी माँ सीधा सीधा इनकार कर दिस, नइ दों चरण कमल के सेवा ल कहि दिस। राम जी पूछिस, ते कइसे कहेस? ते दूनों पाँव ल मांगेस का जी? त लक्ष्मण कथे, हाँ। अरे नहीं, बंटवारा कर लो न भाई, तुमन एक एक ठन चरण के सेवा ल करो ना, तोरो बात बन जही, ओकरो बात बन जही। लक्ष्मण जी महाराज ल खुश आनंद मिल गे अउ फिर से गिस सीता मैया के पास में अउ फिर से अपन प्रस्ताव ल रखिस, किहिस कि भाभी, अभी कम से कम दोनों चरण कमल के सेवा नहीं तो एक चरण के सेवा तो दे ही दे मोला। मैं एके चरण के सेवा से काम निपटा लूं अउ एक चरण कमल के सेवा आप कर लो। सीता मैया मान गे अउ मान गे ते दिन ले राम जी के चरण कमल के बंटवारा हो गे। राम जी के बायां चरण कमल हे माँ सीता जी के लिए अउ दाहिना चरण कमल हे लक्ष्मण जी महाराज के लिए। दोनों झन चरण कमल के बंटवारा कर लिस अउ दोनों झन अपन अपन हिसाब से सेवा करे राम जी के चरण के। आज उही चरण कमल केवट राज चाहत हे। केवट भी चाहत हे कि प्रभु तोर चरण कमल ला मोला दे, त काबर दे? त मोला मौका चाहिए सेवा करे के। अरे बहुत दिन तक ये दुनों झन तोर चरण के सेवा करे हे, मोला कम से कम एक आध घंटा तो चरण के सेवा करे बर दे दे भगवान, केवल 1 घंटा। लेकिन उहू म भगवान राम जी नहीं ना नुकुर करत हे। भगवान राम जी ला आज मजबूर कर दिस केवट हा। अउ केवट किहिस कि भगवान ते खड़े रह जी, मोला कोई फरक नहीं पड़े, चाहे सुबह से शाम हो जाए, सांझ से बिहान हो जाए, मोला कोई फरक नहीं पड़े। मैं तो यही गंगा घाट के रहने वाला हूँ, लेकिन तोला दूर जाना है, तेकर सेती डिसाइड फॉर you, आप फैसला कीजिए आपको क्या करना है, चरण धुलवाना है कि नहीं धुलवाना है, ये आपके ऊपर है प्रभु, आप जानिए। भगवान राम कथे, वाह, सबो चीज ला केवट बता दिस, का करना है, नी करना है तेला, अउ फैसला कर कथे, तब फैसला का करों? भगवान राम जी फैसला का करिस भैया, एक बार सीता जी ला देखे, एक बार लक्ष्मण जी महाराज ला देखे। काबर देखे? सुन केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। केवट ह कइसे ढंग के बढ़िया भगवान राम जी ला एकदम प्रभावशाली शब्दों में कहाथे कि तेंह डिसाइड कर ले भगवान, चरण धुलवाना है कि नहीं। बिहसे करुणा ऐन चितई जानकी लखन तन। भगवान राम जी मने मन मुस्कुरावत हे अउ एक बार जानकी मैया ल देखे, एक बार लक्ष्मण जी महाराज ल देखे कि कइसे अब तुमन का करहू? अरे जेन चरण कमल बर तुमन दुनों झन अयोध्या में झगड़ा होवत रहे हो, उही चरण कमल ल केवट मांगत हे। अब बताओ तुमन कइसे करहू तेला? केवट ल ही वो चरण कमल मिले के बारी आगे अउ दोनों झन एकदम चुप हो गए। काबर कि केवट के मन में जितना भाव है, जितना प्रेम है, उतना शायद ही किसी के पास में है। अब ये भाव कइसन है? तो ये भाव समर्पण भाव है। प्रेम कइसन है? तो निश्छल प्रेम, कोई दिखावा नहीं। अब भगवान राम जी के चरण कमल ल धोए के बारी आवत हे, तब भगवान राम जी किहिस कि केवट, अब देरी मत कर, काबर तोला मोर पाँव धोना है, ते धो डार। ओकर पहली केवट बड़ देर ले कहत रहिस कि भगवान, तोर पाँव मैं धोहूँ, लेकिन राम जी धोवन नहीं दिस। केवट कहि दिस कि जब तक ते ह खुद होके नहीं कबे ले केवट मोर पाँव धो ले, कि तब तक मैं तोर पाँव नहीं धों भगवान। अब ते खुद कबे ले धो डार केवट कि तभे तोर पाँव धोहूँ। भगवान राम वास्तविक में भक्त के प्रेम में आज मजबूर हो गए, झुक गए भगवान अउ खुद होके किहिस, कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहि तव नाव न जाई, लेकिन बेगि आनु जल पाए पखारू, होत विलंब उतारही पारू। जल्दी कर केवट, मोर पाँव ल पखारना है, त जल्दी पाँव ल पखार डर, जल्दी धो डर भैया, तोला जइसने करना है कर, लेकिन जल्दी कर, देरी मत कर। केवट राजा अतका सुनिस ना, त गंगा डहन नी दौड़िस। गंगा के पानी लाने बर गंगा नदी डहन नी जातिस ना, त नहीं, ओ भाठा डहन के सीधा कहाँ अपन घर के रास्ता धर लिस, अउ घर में जाके पूरा परिवार ला बला के लान डरिस। चलो भगवान राम जी के पाँव धोना है। भगवान राम जी के पास में केवट के संग संग केवट के बाई केवटिन, लोग लइका, दाई ददा, भाई भौजी, पूरा परिवार सकला गे। भगवान राम जी के चरण कमल ल धोए बर गंगा नदी ल पानी लाने हे, अउ कठवा के अपन कठौती ल लाने हे। काबर डोंगा में एक ठन छोटा सा डोंगी रथे, डोंगा में जब पानी भर जथे, त डोंगा के पानी ला उलेचे के काम करथे, निकाले के काम करथे, ओला कथे कठौती। डोंगा छोटे से, वो डोंगी ल धर के लाने हे, भगवान राम जी के चरण कमल ला उही म धोवत हे। त भगवान राम जी के चरण कमल ला धोए के भी बड़ा महिमा हे। काबर? राम जी के एक पाँव ला धोए, त दूसरा पाँव ला केवट ह भियम मढ़ाए। अब भियम मढ़ाए त वो तो रेती हे, पूरा गंगा नदी के घाट में रेतीच रेती। वो रेती में रखे अउ दूसरा पाँव धोवत ले वो कच्चा रहय, तेकर सेती पानी, पानी के सेती वो रेती मन ह फेर पाँव में चढ़ जाय। फेर पाँव ह रेती रेती, फेर वो पाँव धोए त दूसरइया पाँव ल नीचे डहान राखे, त फेर ओकर धोवत ले वो पाँव ह रेती रेती। अइसे करत करत 1 घंटा हो गे। निषाद धोते हे ओकर पाँव ला, ओकर केवटिन डारत पानी ला, अउ भगवान राम के पाँव ल इतना रगड़ रगड़ के केवट धोवत, इतना धोवत, इतना मल मल के, मल मल के धोवत हे, पूछो मत। आज ओकर पाँव ल मल मल के धोवत हे, तेकर कारण हे। अउ भगवान राम जी ह ऊपर डहान ले देखिस केवट त किहिस, "ले ना भाई, अउ कतका धोबे?" त केवट एक काम घलो करे, वो पानी ल ना, जतका पानी में धोए रहय भगवान राम जी के पाँव ला, ओतका पानी ला एक आध घांव ला पिए अउ एक आध घांव ला लेग लेग के अपन डोंगा में डारत जाय, सकेलत जाय पानी ला। वो भरे झन कि सकेलत जाय, केवट भारी चतुर। भगवान राम जी डहन ला देखिस, त कथे, "कतका बेर ले मोर पाँव धोबे केवट?" त केवट किस, "भगवान, एक पाँव धोथों त दूसरइया पाँव ह तो पूरा रेतीच रेती हो जाथे, पूरा धुर्रा, त का करों, वोला फेर धोथों।" त एक काम कर भगवान, एक पाँव में धोवत हों ना, त दूसरइया पाँव ते ह भियां मत मढ़ा जी, भियां मढ़ाथस त सबो रेती हो जाथे, त मोर हाथ में रख तोर पाँव ला देख। केवट के आइडिया, भगवान राम जी के चरण कमल ला एक ठन ला अपन हाथ में रख लिस अउ दूसरइया पाँव ला कठौता में रखे हे अउ कठौता में ओकर पाँव धोवत हे। अब भगवान राम जी ले किहिस कि पाँव धोआ गे भगवान, खड़ा हो जा। लेकिन भगवान खड़ा कइसे होय? अरे एक ठन पाँव कठौता में हे, दूसरा पाँव हाथ में हे। राम जी खड़ा होइस त डगमगाय ल धर लिस राम जी खुद। जे दुनिया ल संभालने वाला इशारा मात्र से, वो राम जी आज डगमगावत हे। केवट ऊपर डहन ल देखिस, "कइसे, कइसे हालत हस?" भगवान राम कथे, "का बतावं, बैलेंस नइ बनत हे, बैलेंस गड़बड़ावत हे।" त बैलेंस गड़बड़ावत हे त एक काम कर ना भगवान। कइसे? अरे जइसे महतारी मन छोटे-छोटे अपन नान-नान लइका मन ल नहुवाथे बिहनिया कन, अउ ओला कपड़ा पहिनाथे, ओला पैंट पहिनाथे, ततका बेरा लइका के बैलेंस नइ बने, एक गोड़ ल उठाथे त एक डहन गिरे ल धरथे, एक गोड़ ल उठाथे त एक डहन गिरे ल धरथे। अउ नानचुन लइका रथे त दाई मन गोड़ हाथ ल लमा लेथे, गोड़ में सुता के ओला चड्डी पैंट ल पहिनाथे। लेकिन बड़े लइका मन खड़े-खड़े पहिनथे त ओकर बैलेंस बिगड़थे। बैलेंस ल बनाए बर लइका ह कथे अपन दाई ल, "माँ, मैं गिरत हंव।" त महतारी कथे, "मोला धर न रे।" त लइका ह दूनों हाथ में अपन दाई ल अइसे धर लेथे। त भगवान, तोर बैलेंस बिगड़त त ते मोला धर ना। केवट किहिस कि मोर मुड़ ल धर, तोर बैलेंस बने रही। आज भगवान राम जी दुनिया ला चलाने वाला निषाद राज के चतुराई में भगवान राम की चतुराई समाप्त हो गे। अउ भगवान श्री रामचंद्र जी निषाद राज के मुड़ में अपन हाथ ल अइसे राखे भैया, इतना प्यारा दृश्य आज निषाद राज की सुंदरता अउ निषाद राज की ये चतुराई देख के आकाश मार्ग से देवता मन फूल के वर्षा करत हें। जिन निषाद राज केवट भगवान श्री रामचंद्र जी ला ओकर पाँव ला धोए बर इतना दिन तक अगोरा करे हे, इतना दिन तक निहोरा करे हे, आज जीवन भर के वो निहोरा सफल हो गे, सार्थक हो गे। धन्यवाद देवत हे अपन वो गुहा राज ला, केवट ह एकर सेती कि जब भगवान श्री राम जी इहाँ गंगा घाट में नइ आय रिहिस, तेकर पहिली श्रृंगबेरपुर में रात्रि विश्राम करे रिहिस हे, श्रृंगबेरपुर के किनारे में, उही गांव के तीर में। तब उहाँ गांव भर के मन ह उहाँ गे रिहिस हे राम जी ला सेवा प्रदान करे बर। भर भर के कांवर, भर भर के ओमन ह फल फूल खाए के लेगे रिहिस हे अउ राम अउ सीता अउ लक्ष्मण ला खवाए हे डट के। रात भर कतको झन मन ओकरा पहरा दिस राम, लक्ष्मण अउ सीता के, बाकी झन मन घर आ गे। त निषाद राज केवट घलोक पहरा देवइया महू रिहिस हे। त उही दिन अपन गांव के गौंटिया रिहिस हे गुहा राज, तेला केहे रिहिस हे कि भगवान, एके बात कहत हंव मैं ह, काली बर ये राह चलइया मन ह, ये सुंदर राजकुमार मन ह मोर गंगा घाट में जाही, त कल के लिए बस एके प्रार्थना हे, बाकी गंगा घाट के नाविक मन ला, डोंगहार मन ला हांका परवा दे, काली सबके छुट्टी, कोई मत जाए गंगा घाट में। काली मैं एके झन डोंगा चलाहूं अउ कोई नइ रहय, बाकी सब कोई नइ रहय। अउ गुहा राज निषाद सब झन ला वास्तविक में छुट्टी करवा दिस, अउ एके झन गंगा घाट में निषाद राज केवट रिहिस, आज जेकर निहोरा सार्थक होगे, वो भगवान नाम, जेकर नाम ला लेके दुनिया ले, ये भवसागर से तरे के एक सुंदर मार्ग बनथे, सुंदर जरिया बनथे। आज वो गंगा घाट में भगवान राम जी आए हे, जेकर से अपन गंगा घाट के अउ भवसागर के तुलना केवट अउ भगवान राम जी के बीच में होवत हे। अइसन प्यारा संवाद। आइए फिर से देखन एक प्यारा सा भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की। बोलिए राजा रामचंद्र की जय। तेरे दरबार में हमने बार इनायत की नजर तेरी, हमने हर एक पल एक सी देखी। और बिगड़ जाती है किस्मत, वो तेरे दर पर बनी देखी। और तुझे देते नहीं देखा मगर, हमने झोली भरी देखी। आइए, एक बार जोरदार जयकारा हो जाए उस परमात्मा राम जी की, क्योंकि जब एक भक्त भगवान पे अटूट विश्वास करता है, तो उसके दिल से सिर्फ एक ही बात निकलती है, और वो है जय जय श्री राम। बोलिए सियावर रामचंद्र की। आज दिल में तो राम नाम की आज दिल में तो राम नाम की जरा ज्योति जला के देख। और आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। आज दिल में तो राम नाम की, दिल में तो राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएंगे, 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 आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आज दिल में तो राम नाम की, दिल में तो राम नाम की जरा ज्योति जला के देख। आएंगे, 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 आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। जय हो। जय हो। चलिए, पीछे वाले मीठी मीठी तालियों के साथ। जय हो। और कहते हैं, साउंड वाले भैया जी थोड़ा वॉल्यूम बढ़ाएंगे थोड़ा। और एक बार हमारे साउंड वाले भैया जी के लिए एक बार जोरदार तालियां चाहूंगी मैं, एक बार जोरदार ताली हमारे साउंड ऑपरेटर भैया जी के लिए। क्या बात है। और कहते हैं क्या कि बिना प्रकाश के उजाला हो नहीं सकता और बिना दिल के दिल वाला कोई हो नहीं सकता। और जो मेरे राम जी के लिए ताली ना बजाए, वो मेरे राम का दीवाना हो नहीं सकता। इसीलिए कहते हैं क्या, किस्मत के ताले खोलना उनके ही हाथ है, ओ भगता उनके ही हाथ है, ओ भगता उनके ही हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, ओ भगता पल भर की बात है, ओ भगता पल भर की बात है। और किस्मत के ताले खोलेगा जय जय राम राधे श्याम सीताराम। प्याली। अजी कोई लाए फूलों की माला और कोई खीर की प्याली। और जब राम जी के सारे भक्त झूम कर हाजिरी लगा रहे हो, तो उनके लिए एक बार जोरदार ताली। क्या बात है। और कहते हैं, आया मुरली बजाता सांवरिया, आई गोकुल की सारी गुजरिया। आया मुरली बजाता सांवरिया, आई गोकुल की सारी गुजरिया। हंसी मस्ती की छोड़ो बहार रे, रंग बरसे है रामा के द्वार रे। सबको नचा के नच ले, आजा रच ले नच ले मेरे यार, तू नच ले, रामा का लगा है दरबार। हो नच ले नच ले मेरे यार, तू नच ले, रामा का लगा है दरबार। आया मुरली बजाता सांवरिया, आई गोकुल की सारी गुजरिया। आया मुरली बजाता सांवरिया, आई गोकुल की सारी गुजरिया। हंसी मस्ती की छोड़ो बहार रे, रंग बरसे है रामा के द्वार रे। सबको नचा के नच ले, आजा नच ले नच ले मेरे यार, तू नच ले, रामा का लगा है दरबार। ओ नच ले नच ले मेरे यार, तू नच ले, रामा का लगा है दरबार। जय हो। हो, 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 हो। जय हो। और मस्ती भरी रातें हैं, रातें हैं। और मस्ती भरी रातें हैं, मेरा रामा मेरे साथ है। और जागरण का ले लो मजा, फिर डरने की क्या बात है। होके वारे न्यारे न्यारे न्यारे, होके वारे न्यारे न्यारे रे, होके वारे न्यारे न्यारे न्यारे, होके वारे न्यारे न्यारे रे। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। रामा तेरे नाम के दीवाने हो गए, रामा तेरे नाम के दीवाने हो गए, रामा तेरे नाम के दीवाने हो गए, रामा तेरे नाम के दीवाने हो गए। तेरे बिना मुझे कुछ आता नहीं, चैन मेरे दिल को भी आता नहीं। तेरे बिना मुझे कुछ भाता नहीं, चैन मेरे दिल को भी आता नहीं। बोलो राधे राधे, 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 राधे राधे, राधे राधे। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। रामा तेरे नाम के दीवाने हो गए, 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 रामा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलिए सियावर रामचंद्र की। जासु नाम सुमरत इक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। सोई कृपालु केवटहि निहोरा, जेहि जुग किय तिहु पग देहु थोरा। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कितना सुंदर, कितना प्यारा लाइन लिखे हैं निषाद राज के लिए। वो निषाद राज जिन अपन जीवन भर इतना कमाई नहीं करे हे, जेन आज भगवान राम जी के दर्शन पाके सारी जीवन के यथार्थ रूपी कमाई कर लिस। पुण्य पूंजी के कमाई आज निषाद राज के झोली में भर भर के हे। निषाद राज भगवान राम जी के चरण कमल ला धो धो के पियत हे। काबर पियत हे? काबर कि वो अमृत बन चुके हे। जिन भाव में भाव आ जाए, वो भाव हा पूर्ण हो जाथे। पूर्ण कब होथे? जब भावना में भाव लग जाए तब। अउ भाव कइसे लगही? कहीं हम सफर करत हन, सफर में कहीं भाव आ गे, तो वो भाव हा, वो सफर हा हमर तीर्थ यात्रा हो गे। जिन भाव से हम भोजन बनावत हन, रोज रोज भोजन बनावत हन, वो केवल भोजन हे, वो केवल खाना हे हमर मन के लिए, लेकिन वो भोजन में थोड़ा सा भाव आ गे, तो वो भाव आज प्रसाद बन गे। पानी रोज पियत हन, लेकिन पानी में भाव आ गे, प्रेम घुल गे, वो पानी पानी नहीं रह गे, वो गंगा जल हो गे, वो अमृत हो गे। काबर हो गे? काबर कि ये भाव आ गे। केवल भाव के ही महत्व हे, बाकी कोई चीज के महत्व नहीं हे। आज निषाद राज केवट के भाव देखिए, जिन भगवान राम जी ला भी अपन सामने में पाके कोई प्रकार के ओकर मन में अहंकार भाव नहीं हे, केवल प्रेम भाव हे। अउ प्रेम भाव के सेती भगवान राम जी के नाम ला जेन एक बार सुमरे, वहू ला सदगति प्रदान होथे। एक बार गंगा जी के जल ला स्पर्श कर ले, एक बार गंगा जी में स्नान कर ले, वहू ला पुण्य के प्राप्ति होथे। जो रोज रोज गंगा नहावत हे, वहू ला पुण्य के प्राप्ति होथे। जो एक बार गंगा जी के पानी ला पी ले, वहू ला पुण्य के प्राप्ति होथे। अउ जे रोज रोज गंगा के पानी ला पियत हे, वहू ला पुण्य के प्राप्ति होथे। आज भगवान राम जी के चरण कमल ला गंगा नदी के पानी में धो के केवट राज ह पिए हे, अउ केवट राज आज धन्य हो गे। ओकर पूरा परिवार धन्य हो गे, काबर कि उही पानी ला वो पूरा परिवार ला पियाए हे। उही पानी बाचिस तेला गंगा नदी के खड़ में जाके छीते हे। काबर छीते हे? काबर कि अभी भगवान राम जी कहाथे कि केवट, तोर डोंगा में बइठार के मोला ओ पार लेग जा, लेकिन भगवान राम जी ला डोंगा में बइठार के ओ पार लेगे से पहिली ओकर पुरखा मन ह इंतजार करत हे केवट के, कि जेन दिन त्रेता युग में राम जी के इहाँ आना होही, त राम जी के चरण कमल ला धो के पानी ल छीतही, वो दिन हमन ये संसार रूपी भव सागर से हमन ला मुक्ति मिलही। तेकर इंतजार, अउ उही पुरखा मन ला आज निषाद राज केवट ह तारत हे। भाई, अपन तरना अलग चीज हे अउ अपन परिवार ला तारना अलग चीज हे, लेकिन पूर्वज मन ला तारना ये सबसे अलग चीज हे। अउ इही तो केवट करत हे। केवट ह जेन ला पाए हे ना, वोला शायद ही कोई पाए हे। केवट ह जेन ला पिए हे ना, वोला शायद ही कोई पिए हे। अरे, केवट तो भगवान के गंगा जल ला पिए हे, भगवान के चरण के पानी ला अमृत बना के पिए हे। लेकिन आज के मन ला कहि दे कि बेटा, ते गंगा जल पी ले, नहाए के बाद पूजा करथस ना, त एक चम्मच गंगा जल पी ले, अइसे कबे ना, त आजकल के मन गंगा जल ला नी पिए। पीथे का तुंहर गांव के मन हा? पीथे गंगा जल ला? कइसने वाला गंगा जल ला पीथे रे भइया? अच्छा, लाल वाला कहा, देख, हमर गुड्डू मन बतावत हे, लेकिन गंगा जल तो मैं अभी तक देखे हंव, एकदम सफेद रथे, सुंदर। वो पानी में कभू खादा घलोक नहीं हो, खतखुरहा नहीं होय। अउ इहाँ जे भट्ठी मन में मिलथे ना, ओमन खतखुरहा वाला रथे, वहू ल गंगा जल कहि देथे कतको झन। तो गंगा जल के नाम बदनाम ना करो भाई। गांव मन में मंदिर के कमी नहीं हे। रस्ता बाट में रेंगत रबे त कतको कन मंदिर दिखथे, लेकिन भट्ठी दिखे ने, वहां मंदिर में अब्बड़ भीड़ दिया। तो वहू मंदिर का इकर मन बर जाके ऊंचे घोलन घोलन के नहीं पांव परतिस। अब परथे भइया, ऊंचे जाके पांव परथे। अउ उहां जाके पांव परथे ते मन तो दंडवत प्रणाम करथे गा। उहां परथे त परथे, घर के जात लोगन मन डंडा सा। काबर परथे? काबर कि ओमन उहचे के गंगा जल ला पी के निकले रथे, तेकर सेती। ये पियइया मन ल ते कतको सुधार ले गा, पियइया मन सुधरे नहीं, एक बात तो हे पक्का। पीने वाले मन ला सुधरइया ह सुधारा, सुधारा, सुधर गे, सुधारना छोड़ दिस, लेकिन ये मन ह नहीं सुधर सके। कोन मन ह? जे मन ल पिये ल छोड़ दे कबे ते मन ह। काबर? पुलिस मन ह एमन ला सुधारा, सुधारा, सुधर गे, सुधर नहीं सकिस। पुलिस मन के बैच में एकरे लिखा रथे पी पी। पियइया मन का कथे, खुद तो पी पी कहत हे, हमन ल सुधारत हे। वो खुद पी पी। कइसन? पंजाब पुलिस के भुजा म लिखाय रथे पी पी। त दिन भर पी, पी अउ पी, पूरा पी। शराबी मन के बात के जवाब ही नहीं हे भइया, लाजवाब रथे जी शराबी मन, लाजवाब। हाँ, पंजाब पुलिस पूरा पी, हरियाणा पुलिस एचपी, हर वक्त पी, दिल्ली पुलिस डीपी, अरे डेली पी। देख, अउ पियइया मन का कहत हे, राजस्थान पुलिस के कंधा म लिखाय रथे आरपी, त रोज के पी। अरुणाचल प्रदेश पुलिस एपी, जी भर के पी। गुजरात पुलिस के म लिखाय रथे जीपी, त जी भर के पी। मध्य प्रदेश पुलिस एमपी, त मरते दम तक पी। उत्तर प्रदेश के पुलिस यूपी, उतरने के बाद फिर से पी। अउ छत्तीसगढ़ के पुलिस सीपी, जीपी, त छाती कात ले पी अउ नहीं त छकत ले पी, लेकिन पी। हाँ, त काला पी, त गंगा जल ला पी ना भइया, त गंगा जल ला नी पिए। एमन ह बड़े-बड़े बाटल के गंगा जल ला पीथे भइया। अउ ये गंगा जल ला पियइया मन ला त कितनो सुधार ले, कितनो बता ले, समझा ले, लेकिन समझइया ह मूरख अस, अउ इही मन ह होशियार हे। ए मन तो कतको झन मन कइसे कथे, वाह, काला कबे गा? ओ लेडीज मन ह आधा शीशी रथे ते मुछरथे, त आधा शीशी हे तेकर सेती एमन भर शीशी म नी उछरन, हमन तो दू शीशी पिए के बाद उछरथन कथे। त उहू मन उछरइया च हे दादा। त ए आधा शीशी वाली मन खुशखबरी के सेती उछरथे बोकत, अउ वो मन कार उछरथे? त हमन भर शीशी हन कथे। या, इतना क्या बात है भइया, जवाब नहीं है कथों मैं तो इकर मन के, लाजवाब रथे मन। अउ ये लाजवाब मन के बारे में का कहना? अरे, ये मदिरा पान छोड़ दो, वो गंगा जल पी के देखो, जिन गंगा जल में अमृत है, जिन गंगा जल में पिए से ये भवसागर से पार होए के सुंदर मौका मिले है। वो भवसागर, जी ये संसार रूपी सागर से हमला तरे के सुंदर माध्यम बने है, तरे के सुंदर मौका मिले, वो गंगा जल ला पान करो तो वास्तविक में हम सबके जीवन सुधर जही, संवर जही। अउ हम सब ला ये भवसागर से भी मुक्ति मिल जही। अइसन हमर सदग्रंथ कथे। लेकिन भगवान राम जी के चरण कमल ला धोए बर निषाद राज केवट गंगा जी के पानी लानिस ना, थोड़ी देर के लिए गंगा मैया भी मोह के वशीभूत होगे, अउ मोह के वशीभूत होके केवट ला ही गारी दे। केवट ला। काबर? अरे ये केवट ला तो देख, जे पढ़े लिखे नहीं है, वास्तविक में अनपढ़ के अनपढ़ ही रही, निर्बुद्धि, जेकर पास में कोई बुद्धि नहीं है। काबर? अरे साक्षात मैं इहाँ गंगा नदी अतेक बड़ बहावत हों, स्वयं आके गंगा के पानी लेके बढ़िया भगवान के पाँव ल धो डरतिस, त भगवान के पाँव ल धोए बर नानचिन कठौता ल धर के आवत हे केवट ह। तेकर सेती गंगा मैया आज मोह के वशीभूत हो गे। लेकिन भगवान राम जी के चरण कमल ल धोइस, भगवान राम जी जब गंगा नदी के किनारे म आइस ना, बिल्कुल पास में डोंगा म बइठे बर, ततका बेरा भगवान राम जी के चरण कमल ल देखिस, तब गंगा मैया के मोह समाप्त हो गे। कब? जब देखिस कि इही भगवान के चरण कमल से मोर उत्पत्ति होए। गंगा के उत्पत्ति कहाँ ले होए हे? भगवान राम जी के चरण के नाखून से होए हे। तो उत्पत्ति मोर इहिचे ले होए हे, देखिस तब गंगा मैया के मोह भ्रम ह समाप्त हो गे। आज गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, "पद नख निरखि देव सरि हरषी, सुनि प्रभु बचन मोह मति करसी, केवट राम रजाई असु पावा, पानी कठौता भरि ले आवा।" निषाद राज केवट आज सब कुछ पागे। काला सब कुछ? राम रजाय सु पावा, राम जी के आज्ञा पाके भगवान राम जी के चरण कमल ला धोए के सौभाग्य मिले हे। ये चरण कमल ला धोए के सौभाग्य, चरण के पानी ल पिए के सौभाग्य स्वयं राजा दशरथ ला घलो नहीं मिले हे, जेन भगवान श्री रामचंद्र जी के पिताजी हे। काबर नहीं मिले हे? काबर बेटा चाहे कितनो बड़े हो, कितनो बड़े बन जाए, कितनो बड़े अधिकारी बन जाए, ऑफिसर बन जाए, लेकिन एक बाप के बेटा ही रही। अउ कोनो बाप ह अपन बेटा के चरण ल धो के ओकर पानी ल नी पिए। तेकर सेती राजा दशरथ ह भगवान राम जी के चरण कमल पान करे से वंचित रहि गे। राजा दशरथ ल ये सौभाग्य नहीं मिलिस राम जी के चरण कमल ल धो के पी सके, लेकिन ये सौभाग्य महाराज जनक जी ल मिले हे। काबर महाराज जनक ह बेटी के पिताजी हे, अउ बेटी के पिताजी ह ना, चाहे कितनो बड़े ऑफिसर हो, कितनो पद प्रतिष्ठा पदवी वाला हो, राष्ट्रपति ही क्यों ना हो, लेकिन राष्ट्रपति के घलोक बेटी हे, त वो ह अपन दमांद के सामने झुकही। कब झुकही? जेन दिन पाणिग्रहण होही, जेन दिन वो ह कन्यादान दिही, ते दिन झुकही। कब झुकही? अपन दमांद के सामने झुकही, जमाई के सामने। काबर? हमर सियान मन, हमर नाना जी कहाय गा, लेगे लाए जाय ना हमन ला, त हमर नाना जी कहाय, "अरे का कबे, दमांद लेगे त लेगे, भगवान लेगे त लेगे।" एके चीज हे, इसे कहाय, माने ना दमांद लेगे ला आही तेला रोक सकस, अउ ना भगवान आही लेगे बर तेला रोक सकस। काबर बेटी अइसे चीज हे, जेन ला तो जानाच हे। तेकर सेती आज भगवान श्री रामचंद्र जी के चरण कमल ला धो के ना सीता मैया के पिताजी महाराज जनक जी ह पिए हे, लेकिन ओकर चरण कमल ला पिए के, पानी के, चरण कमल के अमृत पिए के वंचित रहि गे राजा दशरथ ह। उही बस ला नहीं मिलिस चरण कमल के पानी ह, बाकी ये चरणामृत तो मिले हे अउ सौभाग्य सब ला मिले हे। आज भगवान श्री रामचंद्र जी के चरण कमल ला धो के निषाद राज केवट अति प्रसन्न हो गे। प्रसन्न इतना अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा, बरसि सुमन सुर सकल सिहाही, एहि सम पुण्य पुंज कउ नाही। आकाश मार्ग से देवी देवता मन देखत हे भगवान राम जी के चरण कमल के धोना ला, अउ भगवान राम जी के चरण कमल ला धो के निषाद राज कितना प्रसन्न होवत हे। भगवान राम जी के पाँव ला धोए के बाद समझ नहीं आवत हे निषाद राज केवट ला, त कितना धन्यवाद करों, कइसे धन्यवाद करों, लेकिन फिर भी कहि दिस भगवान रामचंद्र जी ला, "पद निखारु जलपान करी, आप सहित परिवार पीतर पार करहि प्रभु, पुनि मुदित गयउ लई पार।" गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि भगवान श्री रामचंद्र जी के चरण कमल ला धो के निषाद राज केवट खुद पान करिस, पितर मन ला पान करवाइस, पूरा पुरखा मन ला पियइस, सब ला अपन साथ साथ सात पुरखा ल तार डरिस निषाद राज केवट हा। तेकर बाद भगवान राम जी ला बड़े ही भाव से, बड़े प्रेम से, "आइए प्रभु विराजिए" कहिके अपन गंगा नदी की ओर लेगिस, जे गंगा नदी में भगवान राम जी के इंतजार वो कठौता करत हे, वो डोंगा करत हे, वो डोंगा में ले जाके भगवान राम जी ला बइठारत हे। अउ भगवान राम जी सबसे पहली निषाद राज केवट चढ़िस डोंगा में, तेकर बाद राम जी ला चढ़ाइस, तेकर बाद माँ सीता जी ला चढ़ाइस, तेकर बाद लक्ष्मण जी महाराज ला चढ़ाइस, तब वो डोंगा ला चलाए के चालू करे निषाद राज केवट ह। अइसन प्यारा प्रसंग में चर्चा करे बर मिले। आवव फिर से चर्चा करबो एक प्यारा सा भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की।